दूर बा। का कहला भैया कि कमर से एक बीता दूर बा। ए सारता नहीं तनी खोल के कह, तब तारा के पहले मेनू मजा आई। ए भाई लोग तनी आगे देखो। सच में दादा का हाल बा भाई? तो आज हम फिर से बात करले बानी प्रमोद प्रेमी एंड भैया लोग के बारे में। तो बस भाई वीडियो बना के एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाला लहसुन के आज के बक्चों दिए स्टार्ट कर जाओ। दोनों फल तो हर बड़ी मशहूर बा। बाहर सरवा झांटी में के ढील बाह ते का कहता रे, कमर से एक बीता दूर बा आ तहर फल दोनों मशहूर बा। ए तहर बहिन चोदो सोच कह दो ना कि तहर जवन दोनों बहुत मस्त बा, ओमे से दूध तक पी लेवे दो। ई तनी सुन के अच्छा लागे त लंड छुपा के कहता रे कि कमर से एक बीता दूर बा आ फल तहर दोनों मशहूर बा। सार तने भाग जा बेटी पेल दे हक देबो। फल तो हर बड़ी मशहूर बा। भाई लोग जैसे भैया कहता तो भैया के कारण से हमरा कोनो दिक्कत नहीं के। जैसे ई बतिया कहता कि कमर से एक बीता दूर बा आ तहर फल दोनों मशहूर बा। ई बात सुन के कसम से मन करता कि भैया कूद के पेल दी आ कहीं पेल रही नहीं बाहरे तहरा बहनी के गाने में खिसारे भी एक लंड पेलो बाह। का कहता रू कि मुंह बा के लहंगा में थूक देता। ए तहर बहनी चोदो तू का चाहता रू ना? तू बोले कहे वाला बात बा ना? भौजी के बात सुनता लोग कैसे कहतिया कि मुंह बा के लहंगा में थूक देता। ए तहर बहनी तो का करो चाटो तहर बहिन चोदो उ तहर भत्तार ह मुंह बाह के थूके त वो लहंगा में तहर मुंह घुसा देवे। ओ से हमरा कुछो लेवे देवे के नहीं खे। जैसे कहत तारू कि मुंह बाह के लहंगे में थूक देता तो सारा के बात सुन के मन करता कूद के पेल दिया कहीं पेल रही नहीं खी। आवाना भीड़ तनी सटा रहनी। ये सार तो नहीं तू का चाहता रहा कि भौजी तारा लगे सट जाओ पर भौजी के लगे उठा के पेल देबो। ए भौजी तू गलती से ए भैया के लगे ना सटिए ये चाहता ही काटे के मन बड़ा करे चाहनी। ए सार तो नहीं आ गधा के लन चाटे के मन ना करता ना। सड़क बात सुनता लोगन कैसे कहता कि काटे के मन करता चानी। ए भैया जी अगर तारा मन बानु चानी काटे के त आवा ना हम लगे लाल पटांग हगा देतानी। मरला भातार हुर के की खुल के। ए भौजी हमरा समझ में नहीं आवत कि तू का बोले के चाहता रे। मन तू जैसन बात बोले के चाहता ये बात बिल्कुल समझ में आ बनू कि तो भता लाल पटांग के हगा देले बा। तनी खोल के कह तब तारा के पेलतानी थोड़ी भइल बा रोटी फूल के। अरे तो बहुत जो बा ते का कहता रे कि ढोरी भइल बा रोटी फूल के। अब सुना भाई लोगन अब ऐसा बकचोदी सुनला के बाद में तो निके का लागता ना? तो नहीं बताओ लोगन का लागता? तो निके मन ना करता कि भौजी के ढोरिया पर छिला के गिरा देवे के। मैंने भौजी के बात सुनता लोगन इनका भतार मोल ले बानू तिनका ढोरी फूल के पाव रोटी हो गइल बा। ए भौजी एगो काम ना करता आ ना मलाई लगा के चाट ली।